जय जोहार संगवारी। तो संगवारी हो, हमन ह खा पी के अभी खेत डहन जावत हन। देख सकत हो, धूप गलत लगत हे, वैसे सांझ घलो दू दू ढोंगनी टूरी मन ह मुझे दिखत जावत हे। मैं का बताऊं, जीना है तो मरना है और संग में है तो चलना है, अब क्या करें, हाय दैया। धूप बहुत लागत हे अउ ए डहन कलर एक नंबर दिखात हे, का लिखा हे कुछ समझ नहीं आय, काबर कि मोला पढ़े ल नहीं आय। संगवारी हो, देख सकत हो, हमन ह जावत हन स्पीड से अपन खेत तरफ से। का बताबे, खेत डहन जाबो त हमर दाई हमला कस के बखान डारही, ओकर सेती हमला खेत डहन जाए ल लागत हे। काकर तो घर गिर गे रे, घर कुरिया ल घला संभाल नहीं सके। ए दई, ऐसी कभू हो सकता है क्या? हो सकता है भाई, अब ऐसा होने के लिए कुछ करना थोड़ी पड़ता है, ये तो हो ही जाता है। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन ह अमर गेन दुकान घर करा, जिहाँ हमन छोटे-छोटे रहन त पैसा धर के भागत-भागत के खाए ला आन। अभी घला जाथन, लेकिन अभी सिर्फ सामान ले जाथन। का बताबे, अभी के दाई मन पैसा घलो नहीं देवे। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं ह अभी अमर गे खेत डहन, जेन में हरियर-हरियर दिखत हवे, अउ पीछू डहन जो है हरियर-हरियर हे। अउ संगवारी हो, आप मन ल पता होही कि धान बोआ हे, मस्त हरियर-हरियर दिखत हे। अभी मैं ह देखत-देखत जावत हूँ, मस्त दिखत हे। ए संगवारी हो, ए देख सकत हो, तरिया जेन हरे छत्तीसगढ़ के मंगल ग्रह। अउ ये मंगल ग्रह हे, जो जंगल ल काट के मंगल ग्रह बनाए गए हे। अउ हमन इंसान मन कथन कि अभी हमन ह मंगल ग्रह में रहे बर जाबो। ये बड़ा नाइंसाफी हे, बड़ा कर लई हे दादा। ऐसा कभी हो सकता है क्या? हो सकता नहीं, हो गया है। संगवारी हो, देख सकत हो, ये हरे हमर गांव के मंगल ग्रह, जिहाँ पानी घलो हे का रे, ओ तेरी की। तो संगवारी हो, देख सकत हो, ये मंगल ग्रह में अधिक पानी हे, जे एक नंबर साफ सुथरा दिखत हे, जो मोर थोथना घलो एमे दिख जाही। मतलब मैं अपन थोथना ल देखूँ ना, त एकदम साफ साफ से अपन थोथना ह दिख जाही। संगवारी हो, देख सकत हो, ए डहन मंगल ग्रह में पानी ही पानी, मतलब पानी के कोई कमी नहीं हे। देखत हो, ए डहन मस्त सुंदर दिखत हे, जोन एके ठन तरिया में पानी हे। अउ हमन ह आ गेन हमर काम बूता में। एदे हमन देखेन बोहार भाजी के रूख, जिहन बोहार भाजी फरे हे, एके ठा खादी में बड़ा कर लई हे। अउ देख सकत हो, मस्त सुंदर एके ठन भाजी फरे हे। अब एला मैं ह तोड़हूँ अउ घर में लेके कढ़ाई में बना के खाहूँ। तब मैं ढोंगनिन बरोबर रुख में चघ तो गे हँव, लेकिन टोरे भी नहीं बनत हे। अब टोरहूँ कइसे, समझे नहीं आथे। बड़ा कर लई हे रे बाबा। अब मैं ह टोर टोर के भरत हँव मोर ओली में, जेला मैं बनाए हँव बोहार भाजी ला। अउ देख सकत हो संगवारी हो, ये बोहार भाजी के रुख ए, जेमा चघे में नहीं बनत हे, फिर भी मैं ह चघत हँव। बड़ा कर लई हे रे बाबा। तो देख सकत संगवारी हो, ये हरे कांदा, जेन ला हमन ह बचपन में अंगीठा में उसन उसन के खान, लेकिन अभी नहीं खान, काबर कि अभी ज्यादा मिले घलो नहीं कांदा। एला हमन ह नहीं टोरे, नहीं साल नहीं देखे रहे। संगवारी देख सकत हो, ये बोहार रुख हे, जो फरे हे रोगहा, अब्बड़ दुरिहा दुरिहा में हे, अमरात नहीं हे रे, कइसे टोरो, मोला समझे नहीं आवत हे। बड़ा कर लई हे रे बाबा, कर लई हे। तो संगवारी हो, हमन बोहार भाजी ल टोर टोर के उतार गेन। अउ एदे हमर दाई बोहार भाजी ला निमारत हे। अभी हमन एला लेगबो घर में अउ साग रांध के खाबो। तो संगवारी हो, कोन कोन बोहार भाजी खाओ, मोला कमेंट करहू अउ मोर वीडियो लाइक सब्सक्राइब करबे झन भूलहू निपोर के।